न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सभै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद ऐं। अज्ज जम्मू विच अज्ज क्लाइमेट चेंज विशे ते इक वर्कशाप कीती गेदी ऐ। केह् कुछ एह्दा मकसद हा, अज्ज जानगे। साढ़े कन्नै सीनियर अफसर जेह्ड़े ने डिपार्टमेंट दे, ओह् मौजूद ने। केह् मकसद हा एह् वर्कशाप कराने पिच्छे? अज्ज जेह्ड़ी ऐ एह् वन डे वर्कशाप आर्गेनाइज करवाई ऐ Jammu and Kashmir Pollution Control Committee ते Department of Ecology, Environment and Remote Sensing दे द्वारा। अज्ज दी जेह्ड़ी वर्कशाप ऐ, एह्दा नांऽ हा, टॉपिक हा Climate Change Mitigation and Green Financing for a Climate Resilient and Carbon Neutral Jammu and Kashmir। अज्ज दे जेह्ड़े प्रोग्राम दे मुख्य परौह्ने हे साढ़े जम्मू एंड कश्मीर यूटी दे चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता सर हे। ते अज्ज दे डेट च जेह्ड़ी ऐ, अज्ज सारे डिफरेंट गौरमेंट डिपार्टमेंट्स जेह्ड़े न, ओह् सारे दे पार्टिसिपेंट्स इत्थै आए। ते अज्ज डिस्कस कीता गेआ कि क्लाइमेट चेंज जेह्ड़ा कमिंग ईयर्स जेह्ड़ा ऐ, इक साढ़े अर्थ आस्तै, पूरी सृष्टि आस्तै जेह्ड़ा इक चैलेंज पोज करा दा ऐ। ते साढ़ी जेह्ड़ी डेवलपमेंट होआ दी ऐ, जेह्ड़ी जम्मू कश्मीर दी होआ दी जां इंडिया दी जां वर्ल्ड दी जेह्ड़ी डेवलपमेंट चला दी ऐ, बड़ी फास्ट चला दी ऐ, उसी किस तरीके कन्नै फास्ट दे कन्नै कन्नै स्मार्ट बी बनाया जाए, ग्रीन डेवलपमेंट कराई जाए, ताकि असेंगी जेह्ड़े नैचुरल, जेह्ड़े प्राकृतिक जेह्ड़े आपदा आंदियां न जां जेह्ड़ी चैलेंजेस क्लाइमेट च आ दियां न, ओह् चैलेंजेस जेह्ड़े न, अस प्रॉपर तरीके कन्नै हैंडल करी सकन। साढ़ी जेह्ड़ी डेवलपमेंट ऐ, ओह् सस्टेनेबल डेवलपमेंट होए। ते जि'यां 2023 दा जेह्ड़ा गौरमेंट ऑफ इंडिया ने बजट कड्ढेआ ऐ, ओह्दे च बी गौरमेंट ने काफी प्रोविजन रक्खे न कि जेह्दे च जेह्ड़ा ऐ, पुश दित्ता जाए ग्रीन डेवलपमेंट आस्तै। ओह्दे च जि'यां कुछ टॉपिक, जि'यां लाइफ स्टाइल फॉर एनवायरनमेंट, ओह्दे अलावा नेशनल हाइड्रोजन मिशन। अस कि'यां इस गल्ल गी सुनिश्चित बनाई सकदे आं कि लोक अपनी कंट्रीब्यूशन कि'यां देई सकदे न ताकि अस अपने इस टारगेट गी अचीव कीता जा सके? दिक्खो, गौरमेंट दे कन्नै कन्नै इक ऐसा सैक्टर ऐ जित्थै हर इंसान दी कंट्रीब्यूशन मैटर करदी ऐ, चाहे ओह् नार्मल आदमी ऐ, चाहे इंडस्ट्रियलिस्ट ऐ, चाहे ओह् अपना डेली कम्म करा दा ऐ, जां इक आदमी ऐ जो बच्चा ऐ जेह्ड़ा स्कूल पढ़ा दा, हर इक दा रोल ऐ। क्योंकि अस डे टू डे जेह्ड़ी अपनी एक्टिविटी करने आं, उसी इस तरीके नाल करना ऐ, इस तरीके कन्नै अपनी जेह्ड़े लाइफ स्टाइल गी जीना ऐ कि एनवायरनमेंट गी अस प्रदूषण नेईं करन, एनवायरनमेंट बी सेव होए ते साढ़ी जेह्ड़ी ग्रोथ ऐ, साढ़ी जेह्ड़ी तरक्की ऐ, ओह् बी नेईं रुके। ओह् इस अज्ज दी डेट च, अज्ज दा जेह्ड़ा फंक्शन दा मतलब हा, जेह्ड़ा ओह्दा मेन मकसद हा, ओह् हा कि किस तरीके नाल अस अपनी डेवलपमेंट बी करिए, एनवायरनमेंट बी सेव रेह् साढ़ा। जि'यां कि हून कंस्ट्रक्शन अस दिक्खा दे आं कि हून एह् जेह्ड़ी इंफ्रास्ट्रक्चर बिल्डिंग ऐ, ओह् होआ करदी जम्मू बिच, बड़ी तेजी कन्नै होआ करदी। अस कि'यां उस चैलेंज गी मीट करी सकदे आं ते लोकें गी तुस केह् आखना चाह्गे? एह्दे च इ'यै होंदा कि इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट जेह्ड़ी होए, उत्थै पोल्यूशन नेईं होए, और इंफ्रास्ट्रक्चर जेह्ड़ा ऐ, ओह् स्मार्ट होए, जित्थै कम्म घट्ट, जेह्ड़ी ऐ, इलैक्ट्रिसिटी घट्ट लग्गे। अगर कोई बड्डा इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट ऐ ते साढ़ा जेह्ड़ा ग्राउंड वाटर ऐ, उसी कोई पोल्यूशन दा जेह्ड़ा ऐ, ओह् असर नेईं पे, ओह् सेव रेह्, ताकि लोकें आस्तै सेफ्टी दा बी इक इशू र'वै। ओह् साढ़ा मकसद ऐ। ते पेड़ लगाने पिच्छे बी काफी थुआढ़ा बल दित्ता गेदा ऐ एह्दे पिच्छे, ते तुस केह् आखना चाह्गे लोकें गी? बिल्कुल, फारेस्ट डिपार्टमेंट दी तरफा और जम्मू एंड कश्मीर जेह्ड़ी साढ़ी यूटी सरकार ऐ, ओह्दी तरफा सारे लोकें च जेह्ड़ा ऐ, ग्रीन ड्राइव्स हर साल चलाई जंदियां न। ओह्दा मकसद ऐ कि पेड़ पौधे जेह्ड़े न, ओह् ज़्यादा कोला ज़्यादा लगाए जान, अपने जेह्ड़ा एनवायरनमेंट ऐ साढ़ा जेह्ड़ा, उसी साफ सुथरा रक्खेआ जाए, उसी जेह्ड़ा इक हरियाली जेह्ड़ी ऐ र'वै आस्सै पास्सै, ताकि दिक्खने च बी अच्छा लगदा ऐ, साढ़ी सेह्त आस्तै बी अच्छा ऐ और इकोलॉजी आस्तै बी अच्छा ऐ, जेह्ड़े साढ़े जंगली जानवर उं'दे आस्तै बी अच्छा ऐ। ते कन्नै अस दिक्खा दे आं हून इलैक्ट्रिक जेह्ड़े एह् स्कूटर ने जां इलैक्ट्रिक चीज़ां आ दियां ऐ, चाहे ओह् अस आटो दी गल्ल करचै, ते कि'यां कि एह् सेव करदे न जां क्लाइमेट चेंज दे खिलाफ जेह्ड़ी जंग ऐ उसी अस कि'यां जित्त सकदे आं? इलैक्ट्रिक व्हीकल्स जेह्ड़ी आ दियां न, इलैक्ट्रिक बसेस बी आ दियां न, जेह्ड़े आटो बी इलैक्ट्रिक आ दे न, अजकल कारां बी इलैक्ट्रिक आ दियां न। एह् इक ट्रांसपोर्ट जेह्ड़ा, मतलब, डिपार्टमेंट ऐ, क्योंकि व्हीकल्स, तुसेंगी पता ऐ कि व्हीकल्स इक बहुत बड्डा सोर्स ऑफ पोल्यूशन ऐ। व्हीकल्स जेह्ड़ी न, डे बाई डे बधा दियां न, ते ओह्दे च जेह्ड़ा पेट्रोल जां डीजल दे जलने दी बजह नाल जेह्ड़ा ऐ, ज़्यादा कोला ज़्यादा पोल्यूशन जेह्ड़ा ऐ साढ़े एनवायरनमेंट दा होआ दा ऐ। ते जेह्ड़ा बिजली ऐ, ओह्दे इलैक्ट्रिक व्हीकल्स न, ओह् पोल्यूशन निं करदियां न, ओह् much much better source of energy न। ते लिहाजा जेह्ड़ी इलैक्ट्रिक व्हीकल ऐ, उसी गौरमेंट बी प्रमोट करा दी ऐ। ओह्दा मतलब ऐ कि असेंगी साफ सुथरा एनवायरनमेंट मिले। मकसद साढ़ा एनवायरनमेंट साफ सुथरा, लोकें दी इकोलॉजिकल सिक्योरिटी मेंटेन रक्खना ऐ। बहुत बहुत शुक्रिया। ते जि'यां कि तुस सुनेआ कि अस क्लाइमेट चेंज जि'यां होआ दी ऐ, एह् इक थ्रेट पोज करा दा साढ़े सारे ताईं, ते सब्भै लोकें गी किट्ठे इक कोशिश करनी पेगी ताइयों कि अस इस चैलेंज गी मीट करी सकदे आं। ते फिलहाल अज्ज दे इस डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन आशू कन्नै मी देओ इजाजत, दिखदे र'वो न्यूज़ 18 जम्मू। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस इक बेहद अच्छी खबर कन्नै रूबरू कराने जा करदे, यानी कि सांबा पुलिस ने जिले दे बिच इक बड्डी कार्रवाई कीती ऐ, जिस कार्रवाई दे बिच सांबा पुलिस ने बड़ी मात्रा दे बिच जेह्ड़े न, पशु तस्कर जेह्ड़े न ओह् पकड़े न। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते पुलिस ने जेह्ड़े उं'दे चंगुल कोला जेह्ड़े मवेशी न ओह् छड़काए न। इसलै अस मौजूद आं सांबा, इक पुलिस पोस्ट ऐ सपोआल दे बिच, जम्मू पठानकोट जंदे आह्ली सड़का दे कंढै। इस पुलिस पोस्ट दी बक्खी दा रातीं इक नाका लाया गेआ और जम्मू पठानकोट जंदे आह्ली सड़का पर नाका लाया गेआ सपोआल हाईवे दे उप्पर। और पुलिस दी इक पुख्ता इन्फॉर्मेशन ही कि कुछ ट्रक जेह्ड़े न ओह् इस्तेमाल कीते जा करदे न पशु तस्करी दे बिच, और उस्सै कड़ी गी दिखदे होई पुलिस ने उस्सै इन्फॉर्मेशन दे तैह्त इस जम्मू पठानकोट जंदे आह्ली सड़का दे उप्पर इत्थै नाका लाया। और नाके दे दौरान रातीं अगर गल्ल करचै ते हाईवे गी बंद करियै तलाशी अभियान जेह्ड़ा ओह् चलाया, जेह्दे च पुलिस ने दो ट्रक जेह्ड़े न ओह् पकड़े न और जेह्ड़े ट्रक चला करदे जां ड्राइवर ते कन्नै पशु तस्कर, उ'नें बी हिरासत च लेई लेआ और तकरीबन पशुएं गी जेह्ड़ा ऐ इं'दे कोला, चंगुल कोला छुड़ाया। और इ'यां गै पुलिस ने जिले दे बिच रातीं इक बड्डी कार्रवाई जेह्ड़ी ऐ अंजाम दित्ती ऐ और बक्ख-बक्ख चौकियां और बक्ख-बक्ख इलाके दे बिच, गल्ल करचै प्हाड़ी इलाके दी जां गल्ल करचै बार्डर इलाके दी, इ'नें दोनें दे इलाके दे बिच इक पुख्ता इन्फॉर्मेशन दे तैह्त इक स्पैशल नाके जेह्ड़े ओह् एसएसपी सांबा बेनाम तोश हुंदी देख-रेख दे बिच लाए गे। और राजपुरा दी अगर गल्ल करचै, बार्डर तसील राजपुरा पुलिस चौकी दी गल्ल करचै ते उत्थै बी पुलिस ने इक बड्डा नाका लाइयै जेह्ड़ा ऐ कि पशु तस्करें गी पकड़ेआ। और इक पैह्ली बारी एह् खबर सांबा जिले च निकलियै सामनै आवा कि पैह्ली बारी महिला तस्कर बी सांबा पुलिस ने जेह्ड़ियां ओह् पकड़ियां न। और इ'यां गै पुलिस ने अगर गल्ल करचै ते मानसर पुलिस चौकी, मानसर जेह्ड़ी कि मानसर टू उधमपुर रोड उप्पर पुलिस मानसर चौकी ऐ और कठुए गी, माफ कीजिएगा, जेह्ड़ी श्रीनगर गी जेह्ड़े ट्रक जंदे न, उत्थै पुलिस ने तिन्न ट्रक जेह्ड़े न ओह् पकड़े न और भारी मात्रा बिच्चा उं'दे चा जेह्ड़े न पशु जेह्ड़े न ओह् पशु तस्करें कोला छुड़ाए न और पशु तस्करें गी जेह्ड़ा ऐ पुलिस ने हिरासत च लैता ऐ। इ'यां गै अगर गल्ल करचै ते सांबा जिले दी रक्खां बटाली पुलिस चौकी ऐ, उत्थै बी पुलिस ने कार्रवाई करदे होई पशु जेह्ड़े न ओह् छुड़ाए न पशु तस्करें कोला। और जिले च अगर गल्ल करचै पिछले 3 म्हीने दी अगर गल्ल करचै, 3.5 म्हीने होआ एसएसपी सांबा बेनाम तोश होरें अपना पदभार सांबा दे बिच संभाले दे और लगातार ऐसी बड्डी कार्रवाइयां जेह्ड़ियां न ओह् जिले बिच कीती जा करदियां, चाहे नशे दे खिलाफ, तस्करें दे खिलाफ कार्रवाई हो, चाहे पशु तस्करें दे खिलाफ कार्रवाई हो, बड्डी कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् अंजाम पुलिस दी बक्खी दा दित्ती जा करदी ऐ। और पुलिस दी बक्खी दा जेह्ड़े न रातीं जेह्ड़े न ओह् विशेष नाके जेह्ड़े ओह् लाए जंदे न, चाहे ओह् बार्डर इलाके दी गल्ल करी लैओ, कन्नै गै कन्नै बार्डर दी सुरक्षा गी दिखदे होई जेह्ड़ी पेट्रोलिंग ऐ ओह् बी पुलिस दी बक्खी दा बढ़ाई गेदी ऐ। और कन्नै पूरे इलाके दे बिच जेह्ड़ी ऐ पुलिस ओह् बड्डी कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् करा करदी ऐ। और बीती रातीं दी इक बारी परतियै तुहानू जानकारी दित्ता ऐ, सांबा पुलिस दे हत्थ इक बड्डी कार्रवाई पुलिस ने कीती और बड्डी सफलता जेह्ड़ी पुलिस दे हत्थ लग्गी ऐ। पुलिस ने 11 जिले दे बिच बक्ख-बक्ख चौकियें जेह्ड़ियां कार्रवाई करदे होई, बक्ख-बक्ख पुलिस टीमें कार्रवाई करदे होई 11 पुलिस ने जेह्ड़े कि पशु तस्कर जेह्ड़े न ओह् पकड़े न, जेह्दे बिच दो महिलाएं बी शामिल न। और पुलिस दी बक्खी दा एह् कार्रवाई बीती रातीं जेह्ड़ी ऐ कीती गेई। एह् कार्रवाई पुलिस दी बक्खी दा पुलिस चौकी बार्डर पोस्ट जेह्ड़ी राजपुरा उत्थै कीती गेई, रक्खां बटाली सांबा पुलिस पोस्ट ऐ उत्थै कीती गेई। कन्नै गै कन्नै इस पुलिस पोस्ट सपवाल दे उप्पर बी कीती गेई। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते श्रीनगर गी जाने आह्ले जेह्ड़े सड़क मार्ग ऐ जेह्ड़ा मानसर चौकी पुलिस चौक ऐ उत्थै, चौकी ऐ उत्थै एह् कार्रवाई कीती ऐ। और लगातार पशु तस्कर एह् प्रयास जेह्ड़े न ओह् करदे आवा करदे। पिछले अगर समें दी गल्ल करचै ते जिले सांबे दे बिच केईं ऐसे, पैह्ले बी पुलिस ने ऐसे मामले दर्ज कीते न जे केईं पशु जेह्ड़े न ओह् छुड़ाए न। और पैह्ले दिक्खने गी लभदा हा कि ज्यादातर अगर गल्ल करचै ते सांबा पुलिस जेह्ड़ी ऐ कि जम्मू पठानकोट जंदे आह्ली सड़क ऐ, घगवाल नाका जेह्ड़ा इक पुलिस दा जेह्ड़ा एक्टिव नाका हा, उत्थै पुलिस दी बक्खी दा कार्रवाई कीती जंदी। और पिछले साल दी अगर गल्ल करचै ते केईं, 170 दे करीब जेह्ड़े पर्चे हे पुलिस ने जेह्ड़े ओह् उत्थै लाए हे घगवाल, खासकर पशु तस्करें दे खिलाफ। और इ'यां गै अजें फिलहाल अगर गल्ल करचै ते 3.5 म्हीने होए एसएसपी सांबा बेनाम तोश होरें अपना पदभार सांबा च संभालेआ और केईं कार्रवाइयां जेह्ड़ियां ओह् बड्डियां ओह् दिक्खने गी लब्भा दियां करदियां, चाहे पुलिस कार्रवाई दा तुस दिक्खी लैओ, नशा तस्करें खिलाफ ऐ, उत्थै बी बड्डी कार्रवाई पुलिस दी बक्खी दा कीती जा करदी। पुलिस ने पिछले दिनें अगर गल्ल करचै ते केईं लक्खें दी नकदी बी जेह्ड़ी ऐ ओह् बरामद कीती। और कन्नै गै कन्नै जेह्ड़ी बीती रातीं इक पुलिस दी बक्खी दा कार्रवाई कीती गेई ऐ, पशु तस्करें खलाफ इक बड्डी कार्रवाई मन्नी जा करदी। लोक बी इस गल्ल दी सराहना करा करदे कि पुलिस ने कुतै ना कुतै नशा तस्करें दी कमर तोड़ने दे कन्नै कन्नै जेह्ड़े पशु तस्कर ऐ उं'दी कमर बी जेह्ड़ी ऐ ओह् पुलिस ने तोड़ी ऐ। और इस्सै जम्मू पठानकोट जंदे आह्ली सड़का दे उप्पर पुलिस ने सपवाल च इक नाका लाए दा हा, जेह्दे च दो ट्रक जेह्ड़े न पुलिस ने जेह्ड़े पशु तस्करी बिच इस्तेमाल कीते जा करदे हे, उ'नें ट्रकें गी हिरासत च लैता। और कुल मलाई अगर जिले च गल्ल करचै ते पंज ट्रक पुलिस ने जेह्ड़े हिरासत च लैते न, जिं'दे चा पशु बी जेह्ड़े न, 54 पशु यानी 54 जेह्ड़े मवेशी हे ओह् इं'दे कोला छुड़ाए न। और मवेशी जेह्ड़े पुलिस ने रिकवर कीते न, खबर एह् आवा करदी ऐ उ'नेंगी काफी घायल कीते दा हा, उ'नेंगी इंजैक्शन दित्ते दे हे और उ'नेंगी कुछ बेहोशी हालत बिच बी ऐ, लेकिन पुलिस दी बक्खी दा पैह्ले जेह्ड़ा एह् कार्रवाई करदे होई उ'नेंगी ट्रीटमेंट जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता गेआ। और कुछ पशुएं गी अगर द्वारकापुरी पुलिस दी बक्खी दा छड्डेआ गेआ उत्थै गौशाला दे बिच, और जेह्ड़े कुछ पशु हे ओह् जेह्ड़े घगवाल दे बिच पुलिस दी बक्खी दा छड्डे गे। उ'नें पुलिस दी बक्खी दा जिला सांबा दे बिच इक बड्डी कार्रवाई गी अंजाम दित्ता गेआ। और एसएसपी सांबा होरें गलाया कि लगातार पुलिस दी बक्खी दा इ'यै लेही कार्रवाई अग्गें बी जारी रौह्ङन और किसी किस्म दे जेह्ड़े, चाहे ओह् नशा तस्कर न, चाहे ओह् पशु तस्कर न, उ'नेंगी बख्शेआ नेईं जाग। और आने आह्ले दिनें दे बिच पुलिस दी बक्खी दा होर ऑपरेशन इ'यै लेह् तेज कीते जाङन, चाहे ओह् बार्डर इलाके दी गल्ल ऐ, चाहे ओह् कंढी इलाके दी गल्ल ऐ। पुलिस दी बक्खी दा बक्ख-बक्ख टीमां बनाइयां जेह्ड़ियां ओह् रातीं बी पुलिस दी बक्खी दा जेह्ड़ी गश्त कीती जंदी ऐ। किसी बी चीज गी जेह्ड़ी ओह्, कोई बी कार्रवाई पुलिस दी बक्खी दा जेह्ड़ी ऐ ओह् बिल्कुल सख्त कीती जाग। अगर कोई ऐसा पाया जंदा, नशा बेचदे पाया जंदा जां कोई पशु तस्करी दा प्रयास करदा, उसी पकड़ेआ जाग और सलाखें दे पिच्छे जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता जाग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। में तस्वीरें गी दस्सना चाहां कि इस रोड दी हालत बड़ी खस्ता होई दी ऐ। इसलै तस्वीरें तुस दिक्खा करदे ओ कि इत्थै खड्डे बने दे और नौजवान लोकल जेह्ड़े तुस इत्थै दिक्खा करदे ओ कि ओह् बी खड़ोते दे न और अज्ज उ'नें जेह्ड़ा बेड़ा चुक्की लेदा ऐ, एह् जेह्ड़े खड्डे मटाने दा इत्थूं सड़कें दे उप्परों। और गल्ल करने आं कुछ लोकल साढ़े कन्नै जुड़े दे कि केह् कारण ऐ, अज्ज आपूं गै हत्थ च कड़ाहियां ते केहियां लेइयै उतरी गेदे न, इ'नें पुच्छने आं। जी सर, केह् नाम ऐ? सब तों पैह्ले ते में न्यूज़ 18 दा में बड़ा धन्नवाद करदा। जद बी अस इ'नेंगी याद करने आं, एह् हर जगह पुजदे और जेह्ड़ी लोकां दी आवाज़ ऐ उसी बुलंद करदे ओ। सब तों बड्डी गल्ल एह् ऐ कि हर साल पीडब्ल्यूडी आह्ले लुक्क पांदे न। सानूं बड़ा दुख होंदा कि जिसलै साढ़े देश बिच एह् घपले होआ दे कि हर साल लुक्क पैंदी ऐ ते इन्ने इन्ने खड्डे तुस खुद दिक्खे न कि इन्ने बड्डे बड्डे खड्डे। और एह् तुस सोचगे इत्थूं शुरू ऐ ते असें भरदे भरदे हटली मोड़ तक जाना, जित्थै जित्थै सानूं खड्डे लब्भे। ते एह् हाल ऐ इ'नें दा। ते ओह् हर साल इ'नें दे टैंडर होंदे, इ'नें दे ठेकेदार कम्म करांदे। ते में बड़ा परेशान होन्ना कि पीडब्ल्यूडी आह्लें दा इन्ने करप्ट होई गेदे। अस हर चीज सरकार दे उप्पर बी निं सट्टी सकदे कि सरकार ही करेगी। सरकार पैसा देआ दी ऐ, ठेकेदार कम्म ला दे न, पर अग्गें कम्म निं होआ दे न। एह् सारी दी सारी में एह् चीज समझना कि डिपार्टमेंट दी जेह्ड़ी नलायकी ऐ, परेशानी केह् आ दी एह्दे खड्डे दी बजह कन्नै? परेशानी जेह्ड़ी ऐ कि इत्थै तिन्न तों चार एक्सीडेंट साढ़े सामने होई गे। इत्थै रोज होआ दे, कोई ना कोई डिग्गा दा, कदें रेह्ड़ी आह्ला सना दा, अस इत्थै नेईं बी होंदे कि यार यहाँ से ये हो गया, वो हो गया। हर दिन सानूं पता चला दा हा, मगर असें लास्ट च एह् सोचेआ कि उ'नें ने ते कुछ करना निं हा। मिले तुस विभाग कन्नै, प्रशासन कन्नै? अस पीडब्ल्यूडी गे आं, साढ़े इद्धर दे वार्ड मैंबर न, वार्ड नंबर 14 दे पार्षद पी वास होर, में ते ओह् कट्ठे गे हे। उत्थै सानूं जेई साह्ब लब्भे, मिगी उ'नें दा इसलै नांऽ निं ऐ पता, कि जेई साह्ब ने उसलै आखेआ कि में केहा इत्थै इन्ने दुर्घटना होआ दियां, एक्सीडेंट होआ दे, ते एह्दा जिम्मेदार कौन ऐ? तुस ज्यादा निं, इसी टैम्परेरी कुछ करी ओड़ो कि साढ़ा कम्म चली जाए। ओह् कैंह्दे, "नेईं, नेईं, नेईं, एह् मई तों बाद कम्म होना ऐ।" ते में केहा, "जनाब, मई तों पैह्ले जेह्ड़े एक्सीडेंट जेह्ड़े होआ दे, ते कल इत्थै ज्यादा कोई मेजर एक्सीडेंट होई जा, ते कु'न जिम्मेदार ऐ ओह्दा?" उ'नें दा कोई जवाब निं हा। उ'नें ने लास्ट इ'यो गल्ल आखी कि "नेईं, अस मई तों पैह्ले कुछ निं करी सकदे।" ते फिर अस लोक जेह्ड़े मेरे नाल जेह्ड़े साथी न, उ'नें ने इक सोचेआ कि यार, अस इक कम्म करने आं, अस पल्लू पैसे खर्चने आं। अज्ज तुहानू बुलान दा मकसद अपनी जै जैकार कराना निं ऐ जां कमैंटें च अपनी बल्ले बल्ले कराना निं ऐ। मकसद केवल ते केवल एह् ऐ कि इ'नें दी नलायकी दे कारण अज्ज देश दे युवक जेह्ड़े हैन, ओह् सड़कां च आइयै खुद जेब विचों पैसे कलैक्शन करियै ते अस एह् कम्म करा ने आं। एह् कम्म ओह् बी कराई सकदे हे। 1.5-1.5, 2-2 लक्ख रपेआ तनखाह् लै दे, क्या ओह् इन्ना इन्ना कम्म निं होई सकदा उ'नें कोल टैम्परेरी दा? मतलब, कल कोई बी खड्डा ज्यादा भरोई जंदा, एह् साल वेट करना पैना गल्ल सानूं। पुच्छां कि एलजी ते जेह्ड़े प्रशासन ऐ, ओह् आखदा गुड गवर्नेंस देनी ऐ, विकास होआ करदा जमीनी स्तर पर, केह् दिखदे ओ, केह्ड़ा विकास? में तुहानू सिद्धी गल्ल सनां, में अपने कठुए दी गल्ल करगा, जे एंड के ते छड्डी ओड़ो विकास दी गल्ल। एह् खड्डेआं दी गल्ल करो, हर साल होआ दे, इ'नें कोलू एह् निं संभालन जा दा, ते इ'नें ने केह्ड़ा विकास करना ऐ? किन्ने देर पैह्ले पेई ही लुक्क? एह् लुक्क हर साल पैंदी जनाब। और इस बार बी इन्होंने मई जां जून दे बिच इन्होंने लुक्क पानी ऐ। और मिगी पूरा यकीन ऐ, मैं दावे नाल कही सकना, सानू अगली बार फिर खड्डे भरने पैने न, ओह् मैं दावा करना। इन्हां दी इन्नी नलायकी ऐ, इन्हां ने 2-2 लक्ख रपेआ इन्हें गी सरकार तनखाह् देआ दी। अस गरीब लोक जेह्ड़े हैन, मिडिल क्लास बंदे, जीएसटी भरी भरियै ते ओह् लोकां सरकार गी दिंदे न। एह् विकास ओह्दे पैसे नाल होआ दा। एह् कोई सरकार पल्लू पैसे निं खर्चा दी ऐ, एह् लोकां दे पैसे न। जे लोकां दे पैसे नाल इन्ना बेइंसाफी होआ दी ऐ, इन्ना माड़ा हाल होआ दा, ते तुस समझी सकदे ओ साढ़ा देश इसलै कुत्थै ऐ। मैं इ'यो गल्ल कैंह्दे होए तां तुहानू मैं अज्ज इत्थै बुलाया ऐ ते मिगी पूरी यकीन ऐ कि एह् साढ़ी अवाज एलजी साहब कोल पुज्जे। नाल तुसें इक मैं मसला होर तुहानू दस्सी ओड़ां, हर जगह माड़ा हाल ऐ डिपार्टमेंट दी। असें डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, तुस थोह्ड़े दिन पैह्लें ओह् बी देखेआ, किन्ना माड़ा हाल होएआ, दो बच्चें दी डैथ होई, मगर उसदे पर कोई बी कार्रवाई जेह्ड़ी ऐ नेईं होई। बस उ'नें अपनी टीम बठाई, दूए दिन जम्मू तों आए, उ'नें कुछ बी करी सकदे हे। उ'नें मौके ते जो दो त्रै बंदे बठाए, उ'नें डिसीजन देई दित्ता, ना मीडिया गी ब्रीफ कीता कि भाई कि एह् जेह्ड़ा मसला होएआ, डैथ होई ऐ, एह्दा रीजन केह् हा। एह् ते हालात होई गेदे साढ़े कि बोलदे विकास, विकास, मगर मिगी ते विकास कोई जगह लब्भा दा निं ऐ। बिल्कुल, काफ़ी निराश और काफ़ी नाराज़गी जेह्ड़ी इं'दे नौजवानें च लब्भा करदी। और उ'नें आखेआ कि अज्ज आपूं गै सड़कें पर उतरियै इ'नें कुतै ना कुतै प्रशासन गी आईना दिखाने दी कोशिश कीती। और इ'नें एह् बी आखेआ कि लगातार हादसे जेह्ड़े हे इस रोड पर होआ करदे। इ'नें एह् बी आखेआ कि इत्थों लेइयै अपना सावन चक्क तो लेइयै शास्त्री नगर कोला लेइयै ते हाडली मोड़ तक जेह्ड़ा इ'नें लोकें जेह्ड़े खड्डे पूरे भरने न और कुतै ना कुतै बड़े हादसे इसी लेइयै होआ दे। और इ'नें साफ तौर पर आखेआ कि जिसलै प्रशासन जेह्ड़ा ऐ, चाहे जीएमसी कठुआ दी गल्ल करिए ते चाहे जमीनी सतर दे होर डिपार्टमेंटें दी गल्ल करिए, ते जेह्ड़ा लोकें गी कुतै ना कुतै हत्थ निराशा लग्गा करदी ऐ, लोकें गी इंसाफ निं लब्भा करदा, लोकें गी जेह्ड़ी काफी दिक्कतें दा सामना करना पवा दा। और कुतै ना कुतै इ'नें एलजी अग्गें बी गुहार लगाई ऐ, मामले पर संज्ञान लैता जाए तां कि लोकें गी राहत मिली सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दी बकौर पंचायत च लेई आए आं, जित्थै अज्ज किसान संपर्क अभियान दे तैह्त लोकें गी अवेयर कीता गेआ। इस सब च साढ़े कन्नै डिपार्टमेंट दे लोक न, एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे न, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, अज्ज तुसें इत्थै लोकें गी अवेयर कीता, की अवेयर कीता, केह् समझाया लोकें गी? हालिस्टिक एग्रीकल्चर डेवलपमेंट प्रोग्राम चला दा ऐ पंचायत बकौर च, ब्लाक खोड़ बिच चला दा सर। असें फार्मर्स गी अवेयर कीता ऐ, डिफरेंट स्कीम्स जेह्ड़ियां सेंट्रली स्पांसर्ड स्कीम्स न, ते उं'दे बिच जिन्नियां बी, मतलब, जि'यां अस अवेयर करदे आं फार्मर्स गी कि मिलट्स उप्पर आओ, क्योंकि 2023 जेह्ड़ा ऐ, एह् मिलट्स ईयर मन्नेआ इंटरनेशनल उप्पर। मिलट्स आई गेआ, ओह्दे बाद किसान क्रेडिट कार्ड ऐ, इरीगेशन दी जिन्नियां बी स्कीमां न, मशरूम उप्पर जो बी फार्मर्स बेनिफिट्स लैना चांह्दे न, उसी असें अवेयर कीता फार्मर्स गी, ओह्दे पर शैड मिला दे न, किन्नी सब्सिडी मिला दी ऐ। बाकी जिन्नियां बी, मतलब, एग्रीकल्चर रिलेटेड स्कीमां न, उं'दे बारे च अस 15 लैक्चर पर डे अस देआ दे आं। अज्ज सैकंड डे ऐ साढ़ा, ते 30 दे करीब करीब लैक्चर होई गे न, यानी, मतलब, असें अवेयर करी ओड़ेआ एह्दे बारे च। बाकी कुछ जेह्ड़ी थोह्ड़ी बहुती र'वा दी ऐ, ओह् अस कल अवेयर करगे। बाकी फार्मर तकरीबन सैटिस्फाई न इस चीज़ कन्नै कि एह् अच्छी स्कीम आई ऐ, इक हालिस्टिक एग्रीकल्चर डेवलपमेंट प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, एह् गौरमेंट ऑफ इंडिया दा बड़ा अच्छा प्रोग्राम ऐ, जेह्दे तैह्त लोकें गी अवेयर कीता जा दा ऐ। जी। जि'यां कि इ'नें दस्सेआ कि लोकें गी अवेयर करा दे, और साढ़े कन्नै हार्टीकल्चर डिपार्टमेंट दे बी जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां तुं'दे डिपार्टमेंट द्वारा लोकें गी अवेयर कीता गेआ, केह् केह् जानकारी लोकें गी दित्ती गेई जेह्दे कन्नै लोकें गी आने आह्ले टाइमै च बेनिफिट लब्भग? हां, दिक्खो, एह् हालिस्टिक एग्रीकल्चर डेवलपमेंट प्रोग्राम दे अंडर जेह्ड़ा ऐ, असें अपने डिपार्टमेंट दे बारे दस्सेआ कि किस तरीके कन्नै फार्मर जेह्ड़ा फायदा लेई सकदा ऐ हाई डेंसिटी प्लांटेशन। हून ते अल्ट्रा हाई डेंसिटी प्लांटेशन दी गल्ल करा दे आं अस। एह्दे च केह् ऐ कि 500 बूह्टा, किसे 400 बूह्टा अस लान्ने होन्ने आं 20 कनाल पिच्छे। ओह्दे च कि'यां अस जरिए, अग्गें ते अस गल्ल करदे कि प्रोडक्शन बधनी ऐ, पर इस बेल्लै अस गल्ल करदे कि असें प्लांटिंग मटीरियल बड़ी क्वालिटी दा होना चाहिदा। ते कन्नै गै फार्मर गी जि'यां नए कंसैप्ट, माइक्रो इरीगेशन, एह्दे च ओह् बी इंड्यूस कीता गेआ कि ओह् किस तरीके कन्नै अस integrating pest management, integrated nutrient management केह् होंदी ऐ, ओह्दे बारे च पूरा अवेयर करा करदे आं। और कन्नै अस एह् बी दस्सा करने आं भई कि'यां तुस नर्सरी बनाई सकदे ओ, नर्सरी च असें केह् केह्, जि'यां मदर ब्लाक बनाना, मदर ब्लाक केह् होंदा ऐ, रूट स्टाक ब्लाक बनाना, ओह् केह् होंदा ऐ, ते कि'यां जेह्ड़ा ऐ अस उत्थै बूह्टा त्यार करना ऐ, ते 3 सालें बाद अस कि'यां अपना बूह्टा इत्थै अपनी जगह उप्पर गै त्यार करी सकने आं। जेह्ड़ा अस बूह्टा अपनी जगह उप्पर त्यार करी सकने, ओह् अस बाह्रा आह्नियै जेह्ड़ा उस स्हाब दी क्वालिटी निं होई सकदी। क्योंकि दिक्खो, जि'यां अम्ब ऐ, साढ़े इत्थै अम्ब बड़ा मशहूर ऐ, अखनूरै दा अम्ब बी मशहूर ऐ, खोड़ें दा बी मशहूर ऐ। इद्धर दा गै अस देसी अम्ब जेह्ड़ा रूट स्टाक लैगे, ते ओह्दे उप्पर जेह्ड़ी प्रून करगे, ओह् मता स्हेई चलग, जां बाह्रा असें आह्नियै जेह्ड़ा अम्बे दी गुठली लागे इत्थै, ओह् चलग? एह् चीजां अस अवेयर करा करदे न। एह्दे सिलसिले च गै अज्ज दूआ दिन हा। दूए दिन बी जेह्ड़ा ऐ, असें हार्टीकल्चर डिपार्टमेंट दे जेह्ड़ी स्कीमां हियां, डिफरेंट स्कीम जेह्ड़ी लांच कीती दियां, ओह्दे बारे च लोकें गी अवेयर कीता। और कन्नै गै असें फार्मर गी कन्नै कन्नै रजिस्टर बी करा दे आं, ताकि उ'नेंगी एह् स्कीमें दा फायदा बी, लाह् लब्भी सकै। ते ओह्दे च काफी सारे फार्मर, कल बी बड़ी संख्या च फार्मर आए से, अज्ज बी आए दे न, ते ओह् जेह्ड़े अस रजिस्टर करा दे आं, पोर्टल उप्पर चाढ़ा दे आं, ताकि ओह् आने आह्ले समें च हार्टीकल्चर रिलेटेड जिन्नी स्कीमां ऐ, ओह्दा फायदा लेई सकन। साढ़े कन्नै वैटनरी डिपार्टमेंट दे बी किश मौजूद न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, केह् केह् अवेयर कीता तुसें लोकें गी, जेह्दे च बेनिफिट होई सकदा आने आह्ले टैमै लोकें गी? सर, सब तों पैह्ले ते में मीडिया हाउस न्यूज़ 18 दा शुक्रिया करना, जिन्हां ने बकौर पंचायत च आए ते एचएडीपी प्रोग्राम नूं कवर कर रहे न। सर, रेही गल्ल, अज्ज किसान संपर्क अभियान दा दूसरा दिन ऐ पंचायत बकौर च, और सानूं बड़ी खुशी होई कि मतलब कि एह्दे बिच किसानां ने बड़ा बढ़ चढ़ के हिस्सा लिया। पैह्ले दिन बी काफी ज्यादा किसान जेह्ड़े मौजूद रेह् और अज्ज बी काफी ज्यादा किसान मौजूद रेह् और उ'नें खासा इंटरस्ट बी दस्सेआ कि जेह्ड़ियां असें स्कीमां बक्खरे बक्खरे डिपार्टमेंटां ने दिखाइयां, एलईडी दे थ्रू, वीडियोज़ दे थ्रू, और काफी ज्यादा फार्मर्स ने ओह् बी करवाया, रजिस्ट्रेशन बी करवाई, ताकि फायदा तां ही मिल सकदा ऐ सर, जदूं रजिस्ट्रेशन होएगी। हून में गल्ल करांगा सर, एनिमल हसबैंड्री डिपार्टमेंट दी बक्खरी बक्खरी स्कीमां जेह्ड़ियां ही वीडियोज़ दे थ्रू उ'नां नूं दस्सियां ते फिर उ'नां ने इंटरस्ट शो कीता। ते एह्दे बिच मेन जेह्ड़ी सब तों साढ़ी जेह्ड़ी स्हेई जेह्ड़ी स्कीम ही, ओह् ही आईडीडीएस दी, जेह्दे बिच फार्मर्स ने खासा इंटरस्ट शो कीता सर। उस स्कीम दे बिच असीं उ'नां नूं दस्सेआ कि किस तरह बेरोजगार जेह्ड़े युवा ने अज्जकल दे, ओह् किस तरह इक नमें यूनिट ला सकदे न जानवरां दे, और ओह् यूनिट जेह्ड़े न उं'दे बिच किस तरह 50% सब्सिडी ऐ जेह्ड़ी उ'नां नूं डिपार्टमेंट दी तरफों जेह्ड़ी ऐ दित्ती जाएगी। सारा ओह् दूसरी स्कीम सर उ'नां नूं केसीसी दे बारे च बताई गेई, जिस स्कीम दे तैह्त जानवरां नूं चारे वास्ते जेह्ड़े न, इक जानवर नूं 45,000 रपेआ चारे दा जेह्ड़ा बैंक और गौरमेंट जेह्ड़ी ऐ ओह् देआ दी ऐ सर। और तीसरी स्कीम जेह्ड़ी मच्छली पालन दे बारे च बी साढ़े डिपार्टमेंट ने काफी ज्यादा मतलब कि लोकां नूं दस्सेआ और लोकां ने काफी ज्यादा एह्दे बिच इंटरस्ट शो कीता सर। Thank U sir. साढ़े कन्नै इस ग्रां दे किश लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां अज्ज डिपार्टमेंट ते अलग-अलग डिपार्टमेंट आए दे हे, हां जी। उ'नें तुसें गी अवेयर कीता, जी, जी। केह् आखगे तुस? मेरा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् बलवंत सिंह ऐ। में धौंच दा रैह्ने आह्ला, बखौर पंचायत ऐ मेरी। गल्ल एह् ऐ, डाक्टर साहब ने इक स्कीम दस्सी ही, जोआ डेयरी फार्म। डेयरी फार्म कन्नै केह् होआ कि उ'नें दस्सेआ कि पंजाब तों गाइयां जेह्ड़ियां न, ओह् खरीदियै लेआनियां न। अस एह् रिक्वैस्ट करगे कि जेह्ड़ियां पंजाब दियां गाइयां साढ़े जम्मू कश्मीर च शूट नेईं करदियां, ठीक ऐ, ओह्दे अग्गें अस ते फिर बी गौरमेंट कन्नै अपील करगे कि उस चीज गी कट्टन ते लोकल जेह्ड़ियां गाइयां ओह् असेंगी प्रोवाइड करन।